भैया? हाँ। हाँ, साले रोंगोपति के सपना देखत रहे हूँ। हाँ, तोला याद हे हमर रायपुर गए रहेन पिछले बार कोरोना से पहली, झांकी देखे ल, बहुत मजा आ रहिस। एकदम मजा आइस, मस्त मस्त टूरी मन रहिस हे। हाँ, वही तो, टूरी मन के चक्कर में पीछे बोजा गे रहिस। साले वो टूरी के चक्कर में मोरो हाथ ला छोड़ दे रहे, तो बोजाहूँ नहीं। अरे नहीं, वो दौड़ा दौड़ा के मारत रहे ओला, तेकरे थोड़ा हो गया। कौन ला, टूरी ल? टूरी ल नहीं, वो टूरी ल जो देखत रहिस ना, उमन ला। साले, तोर शकल देखते ते मोला मारबे। अच्छा, वो सब छोड़, ए बार जाबो कि नहीं देखे बर, ए बता, फाइनल बात बता। इस बार तो मुश्किल हे यार, कोरोना के सेती। फिर कोरोना के सेती कि करीना के सेती? साले हर समय टूरी बस दिखथे, कब के ब्रेकअप हो गया साथ? अरे यार, मतलब मैं भी वो अपन वाली से नहीं मिल पाऊँ ए बार। छोड़ हटा, ए बार घर ही मढ़ाथन बोलथों। हाँ, सोचे तो अच्छा हस। अरे, लेकिन पैसा कहाँ से आही? बाबू तो तोर ले बड़े छिछड़ा हे, वो देवय नहीं। साले अतेक दिन ले ते काम में गे हस, वो पैसा कहाँ गिस? भूल गेस? रात को रोज दारू काकर पैसा से आत रहिस? मोर पैसा से। अउ मिलिंद गाबा के भूत काकर अंदर आत रहिस हे? तोर अंदर। ए भाई, थोड़ी और डाल दे, और डाल दे करके पूरा पी जात रहिस। एको कन बचात रहिस मोर बर? अरे छोड़ ना। हाँ, ते भी जात रहिस ना कमाए बर, वो पैसा कहाँ गे? दारू वाले चखना रहिस हे, वो कहाँ पैसा रहिस हे? अरे, फिर वही यार। सोच, फिर एक बार कुछ करिस नहीं तान लगाथे। सोच, कहाँ से पैसा आही? क्या देख रहे हो प्रभु? कुछ नहीं छोटे, ये लफंडर लोग को देख रहा हूँ, जो फर्स्ट टाइम कुछ अच्छा करने निकले हैं। देखते हैं आगे क्या होता है। आइडिया। जियो। सही में जितना समझे रहे ओकर से डबल है पूरा। ये वाला आइडिया, ये वाला। अच्छा, का सोचे फिर, बता फिर। चंदा मांगे ल चलथन। फिर से, फिर टूरी चक्कर। ओकर से कुछ सोचथस? सही में एकदम अपन जैसे ही समझ लिया से यार मोला एकदम से। गणेश चंदा मांगे ल चलथन बोलत हूँ। अच्छा। लेकिन एक डाउट अउ हे। तोर शकल ला देख के कोई दिही भी कि नहीं, वो डाउट जात। साले शकल में सब फिदा हे। पता हे चंदा कैसे मांगथे? मांग के दिखा तो। ए भाई चंदा दे दे, ए भाई, ए भाई चंदा दे ना, ए भाई, ए भाई, दे ना। अरे यार, पूरा इंडियन भिखारी है, देख बॉलीवुड स्टाइल में मांगेगा। ए बेटू, चल हफ्ता निकाल, हफ्ता निकाल, ए बुढ़िया, चल हफ्ता निकाल बे, बहुत अच्छा खेल रहे, चल हफ्ता निकाल, हफ्ता निकाल। साले ऐसी कौन मांगथे, ऐसी तो मन भग जाही। अरे दूसरा स्टाइल। ए दे दे माए, गणेश के नाम में दे दे माए, ए माए दे दे, गणेश के नाम में दे दे माए। अरे वाह यार, क्या चंदा मांगथे भाई, भाई, बहुत सा चंदा आ गया इसी का यार। अरे रात को तो ऐसी करता है, तुम्हें देख के पूरा याद हो गया, सोने से ही जगत थे पूरा। सही में? तो। अरे इतना बड़ा टैलेंट है वो। वही तो। अच्छा चल, मोर कुछ तो काम है तोर बड़े भाई हूँ मैं। अरे रियलिटी शो में जाबे, टेंशन मत ले। चल फिर मांगथन फिर चंदा। कॉपी उपी लाए से नाम लिखे बर? अरे नहीं लाए हूँ भैया, बेच डरे हूँ ना, 2 रुपया एक्स्ट्रा देत रहिस रद्दी वाला, तो चखना बंद नहीं रहिस तो। तो अब नाम कहाँ लिखबो? मोबाइल रखे हो ना भैया, यही में लिखबो, व्हाट्सएप नंबर लेबो सबके, भेज देबो, टूरी मन के भी मिल जाई। फिर टूरी चंदा मांगबे? हेलो, कोई 17-18 साल के टूरी का चंदा मांगे ला हन? फिर टूरी। ले यार, तिही मांग, तिही मांग। हेलो दाई, कोई हे का हो? टट्टी करे ल गे हे। कब तक बाहर आही तब? तुमन जाहू तब रोगहा। साले हगरा छवे। गणेश तो दूर के बात भी है, अब तो डीजे पर भी नहीं होइस, कैसे करबो? प्रभु, ये टूरी टूरी क्या होता है? अपने भेजे में ही नहीं घुस रहा है। टूरी बोले तो छोटे, पृथ्वी लोक में एक बहुत ही अट्रैक्टिव चीज होता है, जिसको ये लोग प्यार से टूरी बोलते हैं। प्रभु, ये टूरी लोग से अपना भी मीटिंग सेट करो ना। ठीक है छोटे, लेकिन तू अपने गैंग को दूर ही रखना, क्योंकि वो लोग एक का चार कर देते हैं। नो टेंशन प्रभु, वो लोग मेरे ऑर्डर के बगैर इधर उधर हाथ पैर नहीं मारेंगे। साले तोर कोई अउ हवेली मिलिस, ये भूते हवेली मिलिस हे। अरे भाई, गाना नहीं सुने इसका? तनिक आओ कभी हवेली पे वाला। चल बे साले, बहुत कॉमेडी करता, चंदा मांग। कोई हवे का चंदा मांगे ला हन? बाबू मर गे, काली आहू। ते जिंदा है, सोते देना। महू लटकत हूँ। भाई, घर तो अच्छा लगा, का बोलथस? त घर ला हमर नाम कर दो, तुमन मरत होता। बोलो बे। महंगाई तो आठ घंटा लेके जाएगा। अरे यार, चंदा तो मिलिस नहीं है। प्रभु, ये कलयुग के ये लोग तो कुछ ज्यादा ही जेर साड़े हैं। अपन लोगों के नाम पे इन लोगों के जेब से एक चवन्नी नहीं निकल रहा है। प्रभु, आप बोलो तो अपने पंटर लोग को कॉल करूँ क्या? What you mean छोटे? बोले तो चूहा पार्टी। अगर ऐसे ही चलता रहा तो इन पंटर लोग से घंटा कुछ नहीं होगा। रहने दे छोटे, इस केस को तो अपने को हैंडल करना पड़ेगा। भैया, एक झन टूरी आत हे। चल बे, हर समय तोर टूरी टूरी दिखत रहिथे। अरे सही में, इहितीच आत हे हमरे डहर। अबे, ओ डहन जात होही। अरे तो एक बार देखबे, तोर कसम खा के बोलत हूँ, देख तो सही। अबे वो तो इही डहन आथे। ओती मत देख। क्या कर रहे हो तुम लोग यहाँ पे? तोला का करना, हमन कुछू करन। नहीं, तुम लोग इस घर से उस घर जा जा के चंदा मांग रहे हो। मैं बहुत देर से तुम लोग को देख रही हूँ। देख ले भाई, वही मोला बहुत टाइम से देखत हे, ते मोला बोलथस कि हमेशा टूरी मन ला देखत रहिथस करके। तोला नहीं, हम दोनों ल देखत हे। हाँ, वही मतलब। तो मैं कुछ मदद कर सकती हूँ? हाँ, हम मन बहुत घर जाके चंदा मांगे हन, कोई नहीं दिसे। तहूँ देख ले, एक बार ट्राई कर ले। ठीक है फिर। ये लो पैसा। अरे, इतनी जल्दी ले लिए चंदा? तुम लोग को पता नहीं है क्या, लड़की के पीछे सब लोग पागल रहते हैं। देखेस भैया, लड़की के चक्कर। पटा ले फिर पाँच छः, मांगे काम आही चंदा। चल छोड़ो सब, चल चंदा के जुगाड़ होगे, अब गणेश के जुगाड़ करथन। चल। देख छोटे, अब तो सिखाथंव मूर्ति कइसे बनाथे। वैसे तोला तो आज तक भजिया बनाए ल नहीं आइस, मूर्ति बनाए ल आ जाही? भजिया अलग बात हे, मूर्ति अलग बात हे। कई बड़े पेंटर हंव मैं, नहीं जानस का? अरे वो पेंटर नहीं बोले, बढ़ई बोलथे, बढ़ई। तो जो कुर्सी बनाथे, टेबल बनाथे, ओला का बोलथे? ओला पेंटर बोलथे। ओला बोलथे का? चल कोई बात नहीं, मैं कई बड़े बढ़ई हूँ। एकदम तोर हूबहू एकदम मूर्ति बना सकता हूँ, एकदम जिंदा दिखही एकदम। सही में? तो? एक झन टूरी के बनाबे का? फेर टूरी, टूरी से कुछ सूझथे तोला? इती ध्यान दे। ले चल। टंग टड़ंग, टंग टड़ंग। देख, कितना सुग्घर बने हे। भगवान भी ऊपर से देख के खुश हो जाही। अरे छोटे, ये एड़े लोग तो अपन का थोपड़ा ही बैंड कर डाला। अरे प्रभु, आपका तो ठीक है, मेरा तो थोपड़ा ही गायब है। लगता है अपने को ही कोई तिकड़म लगाना पड़ेगा। अरे भैया। हाँ? बनाए से पहले दर्पण देखे रहिस का? नहीं, काबर? नहीं, भगवान के बनाना रहिस हे, ते अपने आप के बना डरेस लगत हे। मोला तो ऐसे बनाए ल आथे यार, कैसे करबो? ए, क्या पंटर लोग, निराश नहीं होने का, अपन आ गए ना, अपन सब ठीक कर देगा। ते कोन हस? अरे, तुम लोग भाई को नहीं जानते? तुम लोग क्या गुंडा बनोगे रे? बस यूं समझ लो, अपन तुम लोगों का बंटा है। ए, हट रे थकेले, अपन बनाएगा गणेश जी का मूर्ति। प्रथम वंदन करूया बाप्पाला, सृष्टी पालन करता जय श्री गणराया। संकट हरुनी ठेवी सुखात भक्तांना, सर्वांचा लाडका देवा गणराया। देव बाप्पा, देव बाप्पा, लाखात एक माझा देव बाप्पा। देव बाप्पा, देव बाप्पा, तुझ्या विना माझा कोण बाप्पा? देव बाप्पा, देव बाप्पा, ज्ञानाचा देवता देव बाप्पा। हाँ छोटे, कैसा लग रहा है अपना छोटा साइज? अरे प्रभु, इन पंटर लोग से तो कुछ नहीं हो रहा था, आप तो पूरा फाड़ दिए। बहुत हार्ड गुरु, बहुत हार्ड। Thank you छोटे। वाह छोटे, वो टूरा तो एकदम मस्त गणेश भगवान बनिस यार। वो सब तो ठीक है, लेकिन वो टूरा चले कहाँ गे? अरे हाँ यार, चल छोड़, कोई बात नहीं। हे भगवान, मोर भाई ला हमेशा खुश रखबे, मोर यही इच्छा है। भैया, ते करत का हस? अरे भगवान अउ मोर बीच के पर्सनल मामला है, ते एमा ध्यान मत दे। तो ठीक है भैया, मैं आरती के तैयारी करत हूँ, मोर स्कूल के टूरी मन भी आही। सही में? तो मोर खेलना ला लेबे।